जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जेन मुखिया हे, जेन बघवा हे, तेन ह जेल से निकल के बाहर आवत हे। सुप्रीम कोर्ट ह जमानत दे दे हावे, अउ कल तक अमित भैया ह बाहर आ जाही, इसी के क्रांति सेना के लोगन मन के कहना हे। अउ बहुत उत्साह देखे बर मिलत हे, भारी मात्रा म फटाका वटाका फोड़े गिस हे यहाँ भारत माता चौक म। बात करबो भैया, कतना खुशी हावे, अमित बघेल 8.5 महीना के बाद बाहर आवत हे, कतना खुशी हे? हमन ला आज इतना खुशी है कि हम बता नहीं सकते कि कतना खुशी हो हमन ला कि आज हमर बघवा ढिला गे, छत्तीसगढ़ के महतारी के बेटा ढिला गे हवय। अतका खुशी होत कि लफ्ज में जाहिर कर सकते। तो आज हम सब भाई मन मिल के एक साथ और खुशी के जश्न मनावत हन। छत्तीसगढ़ महतारी भारत माता चौक में मिल के आज फटाका फोड़े हन। अमित भैया के निकले के अतका खुशी होत कि का बतान कि अतका खुश होवत हे। ऐसे लागत हे कि घर के जो सियान हे, है ना, घर ह सुन्ना रहिस हे, अउ घर के सियान लौट के आवत हे, ऐसे टाइप के फीलिंग। आप बताओ। जोहार छत्तीसगढ़, अउ सबले पहिली सब्बो छत्तीसगढ़िया समाज ला बहुत बहुत बधाई। आपके बेटा, आपके लइका जेल ले छूट के आवत हे, अउ उही खुशी में आज हमन सकलाए हन। पहिली छत्तीसगढ़ महतारी के जेन मूर्ति हे, ओमेर आरती करे हन, फटाका फोड़े हन, अभी भारत माता चौक में सकलाए हन। 8.5 महीना ले रोज के इंतजार रहे हमन ला भैया मन के कि भैया मन कब आही। हर सेनानी अउ हर छत्तीसगढ़ के एक एक आदमी से हमन जब मिलन ना, त ओकर मन के सबले पहला सवाल इही रहय कि कहाँ हे तुहर अध्यक्ष, कब निकलही? तो जतका झन पूछा सवाल, ओकर मन बर जवाब हे, भैया ह कल या सोमवार के बहुत जल्दी हमर बीच में आ जही। अउ आप सब्बो झन ला बधाई। अउ ये एक संदेश हे, भैया ह अउ कई बार जेल गे हे, लेकिन अतका जेन छत्तीसगढ़ियावाद हे, वो गहराए नइ रहिस हे। कोनो ओतका नइ जानत रहिस कि अमित बघेल जेल में हे, लेकिन अभी हर आदमी जानत रहिस हे कि अमित बघेल जी जेल में हे। अउ हर कोई ला, हर छत्तीसगढ़िया ला इंतजार रहिस हे कि अमित बघेल जी बहुत जल्दी बाहिर निकले। तो ये आप सब्बो झन ला बहुत बहुत बधाई देवत हव कि हमर भैया अउ तीनों भैया, अजय यादव भैया भी बाहिर आवत हे। अउ अब छत्तीसगढ़ में जेन छत्तीसगढ़ियावाद हे, ओकर बूता बहुत अच्छा से होही। जोहार छत्तीसगढ़। का का नियम हे सुप्रीम कोर्ट के, का आदेश हे, का का नियम के पालन करे ला लागही अमित बघेल ला? अभी अब वो 3 महीना के जेन ये बताए हे, 3 महीना अपन जिला बदल होए हे, तेन वही बस करे लगही, अउ कहीं करे नहीं लगे भैया ला। अउ स्वतंत्र हे, अउ सेनानी पूरा उत्साह हे, कोई चीज के कोई एक कमी नहीं हे। बोल छत्तीसगढ़ महतारी की। हमन हा जब ले भैया हा जेल में रहिस हे, त हमन ए छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति हावे गोंदवारा रोड में, वहाँ जब भी कार्यक्रम होय त वहाँ से अर्जी विनती करे बर जान। जे दिन अमित भैया के जमानत होही त वो दिन हमन हा कम से कम ओमेर आरती करबोन अउ खुशी मनाबोन कहिके। तो आज वो दिन हमन मन के लिए आगे बहुत खुशी के दिन हे कि कल रथ यात्रा रहिस हे, रथ यात्रा के बाद आज अमित भैया के जमानत होय करके सूचना मिलिस, त हमन ला खुशी के वजह से आज हमन छत्तीसगढ़ महतारी मूर्ति पास गे रहेन अउ वहाँ आरती वारती करे हन अउ आरती करे के बाद बहुत खुशी होइस हे। आरती करे के बाद हमन हा चार ठन वार्ड ला घूमत भ्रमण करते हुए पूरा हमन जुलूस के रूप में आहन। अभी वार्ड क्रमांक 19, वार्ड क्रमांक 17, वार्ड क्रमांक 18, वार्ड क्रमांक 26 के भ्रमण करते हुए हमन अब भारत माता चौक में आहन। भारत माता चौक में आके यहाँ भी अपन जो भी आतिशबाजी करे हन और बहुत खुशी के साथ करे। हमर सेनानी मन सब आए, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद, बधाई कि बहुत खुशी होत हे कि हमर जो कानून रहिस, ओकर कानून के पालन करते हुए हमन सब शांत रहे हन और कानून के ही द्वारा हमर भैया वापस आए, ये हमारे लिए बहुत बड़े जीत है। तो सिर्फ जमानत में बाहर आवत हे भैया ह, त अतना फटाका वटाका, अतना शोरगुल, लेकिन जे दिन आही भैया ह, ते दिन का सोचे, वो दिन का विशेष करहू? वो दिन तो हमन अनुमान नहीं लगा सकत हन कि का हो जी, कि ऊपर वाला ही आशीर्वाद देने वाला है, कि वही मन ह इकट्ठा करने वाला है। अब वो दिन, जे दिन होही, ते दिन आप खुद देखू, आप खुद रिपोर्टिंग करहू कि ये खुशी हमन ला दिवाली जो रहिथे ना, ओखर से बड़े खुशी है। हमर छत्तीसगढ़िया मन के खुशी एखर है कि हमर जो सही आदमी रहिस हे, ओला जबरदस्ती अंदर कर दे रहिस हे, तो बाहर आवत हे तो खुशी, तो खुशी वो दिन बताएंगे। अभी तो बता नहीं सकन, अभी हर वार्ड में अउ घूमबोन और धीरे धीरे सब ला बताएंगे कि हमर अमित भैया आ गए हैं और 1 तारीख के निश्चित अभी बैठक होही, बैठक होए के बाद का करना है, निर्णय लेंगे सब पदाधिकारी मन मिल के। क्रांति सेना के सबसे बड़े खुशी हे, कोनो त्योहार ले बढ़ के मानत हे। देखो, अमित बघेल मतलब ऐसे हे कि कोई नाम नहीं रहि गे, एक ब्रांड रहि गे हे, जेला छत्तीसगढ़ के ऐसे कोनो व्यक्ति नहीं हे जेन नहीं जानत होही। और छत्तीसगढ़ बर कोनो, छत्तीसगढ़ महतारी बर जेल जवइया ऐसे पहली व्यक्ति होही जेन छत्तीसगढ़ महतारी बर जेल गे हे। तो बहुत बहुत बधाई हे क्रांति सेना ला। आज हमन छोटी दिवाली मनाए हन। भैया जी से आप मन पूछत रहो कैसे करहू, तो भैया जे दिन आही बड़ी दिवाली मनाबो हमन ह। एक क्रांतिकारी हमर भैया ह बाहर आत हवे, जो छत्तीसगढ़ महतारी के लिए जो जेल में गिस हवे, 8 महीने तक रिहिस हवे, एकर लिए खुशी हमला बहुत होथे। और एकर लिए सर्व छत्तीसगढ़ समाज ला धन्यवाद देवत हवन। जोहार छत्तीसगढ़। भी दूसरा कोई भी क्राइम करके जाथे, तेन मन जल्दी छूट जाथे, लेकिन हमर जो कि छत्तीसगढ़िया वाद के बूता करत करत हमर अजय यादव भैया, दिनेश वर्मा और संग में हमर अमित बघेल भैया, ये तीनों अभी हम अंदर रहिस हे, 8.5 महीना से अंदर रहिस हावय। चूँकि माननीय सुप्रीम कोर्ट के आदेश आ गए हे कि अब अमित भैया मन ह छूटत हावय, रिहाई मिलत हावय, ओकर खुशी ला आप मन ह देख सकथव कि हर एक छत्तीसगढ़िया के अंतस में ये खुशी हेवय। और ये खुशी कोनो तिहार ले कम नहीं है कि हमर बघवा आवत हावय। अउ ये जब अमित भैया, अजय भैया और दिनेश भैया, ये जब तीनों झन आही, तो ये जो एक प्रवाह हावय, खुशी के लहर हावय, अउ जोन जोश हे छत्तीसगढ़िया वाद के लिए जोन काम करत हावय, सरलग रात अउ दिन हमर एक एक सेनानी, हमर एक एक पदाधिकारी मन ह रात रात भर काम करत हे। ये काम के स्पीड ह डबल हो जाही, अउ आने वाला टाइम में छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया वाद के लहर आ जाही। जोहार छत्तीसगढ़। अच्छा भैया, मोला एक बात बता, बघवा कहिके संबोधित करथो अमित बघेल ला, आए के बाद म कतना गरजही? अब भैया के गूंज ह तो जेल के अंदर से भी सब झन ला सुनाई देवत हे, है ना? ओकर जो दहाड़ हे अंदर से ओकर जो दहाड़ हे, वो तो जेल के अंदर से भी हे। अब जे दिन भैया बाहर आ जाही, तो ओकर दहाड़ सिर्फ छत्तीसगढ़ में नहीं, पूरा भारत नहीं, पूरा विश्व सुनही। और दोनों पार्टी सुनाई दिही कि नहीं दिही? बिल्कुल सुनाई दिही, बिल्कुल सुनाई दिही। एकर सेती हमन आज बम फोड़े हन, काबर कि चाहे वो भाजपा सरकार हो, चाहे गत कांग्रेस सरकार हो, ये दोनों सरकार ह बहरा हो गए। और एकर कान खोले बर हमर भैया जे दिन बाहर आही ना, तो ऐसने अउ बम फूटही और ये सब झन के कान खुलही। जिंदाबाद।